बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। न्यूज़ एंड हेल्थ टीवी के मौजूद नादरीन को खुश आमदीद। नूर मुकद्दम केस में आज जो डेवलपमेंट है, नूर मुकद्दम की फैमिली जिसमें उसके वालिद वालदा और उसके भाई और बाकी दो सबाब और उसकी जो रिलेटिव हैं वो वहाँ पे पार्लियामेंट के सामने पीसफुल प्रोटेस्ट कर रही हैं। और नूर मुकद्दम की फैमिली ख़ास तौर उसके वालिद और उसकी वालदा का इंटरव्यू किया गया और उन्होंने जो अल्फाज बोले उसको देख के लगता है कि अर्श एक दफ़ा हिल गया है। आप देखेंगे कि जब एक मजलूम की आह अल्लाह ताला के अर्श को टकराती है तो जो जालिम होता है वो कभी भी बच नहीं पाता। ये जितने भी हमारी अदालतें हैं दुनियावी हैं अदालतें, असल जो इंसाफ करने वाली ज़ात है वो अल्लाह ताला की ज़ात है। अब देखना अल्लाह ताला की लाठी बे आवाज़ है, वो देर आती है लेकिन आती दुरुस्त है और लाजमी आती है। अल्लाह ताला के यहाँ लेट तो है लेकिन इस चीज़ की ये नहीं है कि अल्लाह ताला अपने जो मजलूम बंदा है उसकी उसकी जो दिल की आवाज़ होती है, वो टूटे हुए दिल की जो आवाज़ है वो अल्लाह ताला ज़रूर सुनते हैं। आप देखना एक दिन ये जाफर फैमिली जो है, इनका जो एक फ़िरौन वाला रवैया है और इनकी जो इस तरह का गुरूर और इनका तकब्बुर है वो नेस्तो नबूद होगा। क्योंकि कुरान मजीद के अंदर है, हमें वाज़ेह तौर पे बताया गया कि जो फ़िरौन था और निमरूद था वो अपनी दौलत पे इतराते थे, नौज़बिल्ला वो इतना बड़ा दावा करते थे, अपने आप को नौज़बिल्ला खुदा कहते थे। वो अल्लाह ताला ने उनको गर्क कर दिया, उनका इतना इबरतनाक जो अंजाम हुआ। और ये लोग आज के जो ज़माने के फ़िरौन हैं ये अपने आप को कुछ बड़ा समझते हैं, ये समझते हैं कि हमने अगर बेल ले ली है इस्मत आदम जी की तो हम बच जाएंगे। ऐसा नहीं होगा। जब अल्लाह ताला की पकड़ आती है तो फिर जितना बड़ा बंदा शाहकार हो, जितना बड़ा पैसे वाला हो, जितना बड़ा दौलत हो, जितना बड़ा वक़्त का फ़िरौन हो, तो फिर उसका बच पाना नामुमकिन है। फिर नमरूद की तरह एक मच्छर से भी उसकी जो है मौत होती है और इस तरह भयानक होती है कि उसके मुंह पे पर जूते पड़ते हैं। अल्लाह ताला इस तरह की भयानक जो मौत देते हैं। फिर आप देख लें कि कारून का अंजाम क्या हुआ था। कारून का ख़जाने के हवाले से आप सुना होगा कि उसका ख़जाना ज़मीन के अंदर ये तो कुछ भी नहीं है। ये तो फ़िरौन जो आजकल के फ़िरौन है, ये देखेंगे आप कि इनकी जिस तरह आगे ज़लालत होने वाली है, अल्लाह ताला इनको नेस्त नबूद करने वाला है, वो इस दुनिया के लिए इबरत होगा। और हमारी दुआ है कि नूर मुकद्दम की वालदा जो इंसाफ मांग रही है उन्हें इंसाफ मिले। ये इंसाफ नूर मुकद्दम की वालदा के लिए नहीं है, ये तमाम उन लड़कियों के लिए है जो मजलूम हैं, ये तमाम उन लड़कियों के लिए है जिनके साथ जुल्म होता है। आज के माशरे के अंदर हमारा जो मासूम तबका है उसके लिए ये इंसाफ के लिए एक, जिस तरह हम कहते हैं कि एक जो है टेस्ट केस होगा, इस तरह है। ये हम जो जंग लड़ रहे हैं ये नूर मुकद्दम की फैमिली के लिए सिर्फ नहीं है, सिर्फ उनके लिए नहीं है, ये हम सब के लिए है। क्योंकि इस तरह के नसूर को हम अपने माशरे से जब तक नहीं निकालेंगे ये आपके घरों तक, मेरे घरों तक लाजमी पहुँचेगा। तो नाज़रीन, आज की इसके अंदर जो अपडेट है उसके अंदर नूर मुकद्दम की फैमिली, ख़ास तौर पे उसकी वालदा पहली दफ़ा बोली वो दर्दनाक अल्फाज कि क्या मैं औरत नहीं थी, क्या नूर मुकद्दम खातून नहीं थी, क्या नूर मुकद्दम के साथ ज़्यादती नहीं हुई, क्या नूर मुकद्दम को सर तन से जुदा नहीं किया गया। और फिर उसके सपोर्ट करने वाले उनको भी इस तरह की सज़ा देनी चाहिए। देखें, सिर्फ एक इंसान की थोड़ी सी सपोर्ट ही चाहिए होती है तो इंसान आगे जुर्म करता चला जाता है। इनके वालिदैन ने सिर्फ उसे इस तरह सपोर्ट नहीं किया बल्कि उसको सांस दी, उसके हाथ पकड़ के उसको ऐसे समझो जुर्म करने पे मजबूर किया है। तो नाज़रीन, ये इस तरह की जो एक दर्द भरी दास्तान है इसका अंजाम आप देखेंगे कि जो लोग जालिम हैं वो अपने अंजाम को पहुँचेंगे। आप लोगों की जो मेहनत है, आप लोग जो इंसाफ के साथ खड़े हैं, इंसाफ के लिए खड़े हैं, आप लोगों को इंसाफ मिलेगा, हमें इंसाफ मिलेगा। अल्लाह ताला के यहाँ देर तो है लेकिन अंधेर नहीं है। अल्लाह ताला की ज़ात सबसे बड़ी ज़ात है। वो जो मजलूम है उसको इबरतनाक जो उसका अंजाम होगा इंशाअल्लाह ताला की ज़ात उनको उनका अंजाम दिखाएगी और ये याद करेंगे, वो पछताएंगे, ये रोएंगे, माफ़िया मांगेंगे। फिर भी इनकी जो पकड़ होनी है बड़ी सख्त होनी है। आप परेशान ना हो, ये सिर्फ इस्मत आदम जी की बेल से कुछ भी नहीं होगा। इसका मतलब ये नहीं है कि ये आज़ाद हो गई है, अभी तो ट्रायल शुरू होना है। आज की समात का अहवाल आप सुनेंगे कि इनके अंदर इंशाअल्लाह आज कोई ना कोई खुशखबरी ज़रूर मिलेगी कि केस की जो डायरेक्शन है वो किस तरफ जाती है। तो नाज़रीन, आज जब नूर मुकद्दम की वालदा की गुफ्तगू सुनी, उसको देख के जो कलेजा है वो मुंह को आता है
کیونکہ ایک لمحے کے لیے ہم سوچیں اگر یہ عصمت آدم جی کی بیٹی کے ساتھ ہوتا تو یہ کیا کرتی، پھر اس کی کیا فیلنگ ہوتی۔ بہت سارے صحافی فیلنگ کے حوالے سے نور مقدم کی والدہ سے پوچھ رہے تھے کہ آپ کی کیا فیلنگ ہے، وہ بھائی اس کی کیا فیلنگ ہوگی جس کی بیٹی کو دن دہاڑے اس کے ساتھ زیادتی کی گئی، اس کا سر تن سے جدا کیا گیا، اس کی کیا فیلنگ ہوگی۔ آپ بتائیں کہ وہ نہ زندہ ہوں گے اور نہ وہ مر سکتے ہیں نہ زندہ ہو سکتے ہیں، ان کی تو کیفیت اس طرح کی ہوتی ہے۔ آپ دیکھ لیں کہ جب کسی کا پیارا چلا جاتا ہے تو اس کی فیلنگ کیا ہوتی ہے، اس کو جو ایک سانس جو ہے وہ اٹکی رہتی ہے۔ اور والدین تو جس طرح پیار کرتے ہیں اپنی اولاد سے، جب اس کے جگر کا گوشہ، اس کی جان کا ٹکڑا اس کو اس سے جدا کر دیا جائے، پھر اس بھیانک طریقے سے اس کو جدا کر دیا جائے کہ اس کے ساتھ زیادتی بھی کی جائے، اس کو 2-3 دن کے لیے ٹارچر بھی کیا جاتا ہو، پھر اس کے بعد اس کا سر تن سے جدا کیا جاتا ہو، پھر اس کے بعد اس کے سر کو فٹ بال کی طرح کھیلا گیا ہو، اس کے بعد پھر باہر آ کے اس طرح کی بہت ساری جو ملزمان نے بکواسیں کریں کہ اس نے اپنے آپ کو قربانی کے لیے پیش کیا۔ تھو ہے ایسے لوگوں پہ، ایسے لوگوں کی سوچ پہ۔ پتہ نہیں یہ کس قسم کے مسلمان ہیں، پتہ نہیں یہ کس قسم کے انسان ہیں جن کے اندر انسانیت ہی باقی نہیں ہے۔ تو ناظرین، اللہ تعالیٰ کی ذات سے امید رکھیں، امید کا جو دامن ہے اس کو تھامے رکھیں اور اپنی کوشش جاری رکھیں۔ ہم انصاف مانگتے رہیں گے اور اللہ تعالیٰ انشاءاللہ آپ دیکھیں گے کہ ہمیں انصاف ملے گا، اور انشاءاللہ نور مقدم کی فیملی کو انصاف ملے گا۔ آج جب ان کی آواز سنی کہ کس طرح ان کی درد بھری آواز، اس کو دیکھ کے ایسے جس طرح انسان کوئی بھی شخص اپنے جذبات پہ کنٹرول نہیں کر پاتا۔ آج کی جو میں نیوز دے رہا ہوں، آپ کو بتا رہا ہوں، آج یہ میں جذبات بیان کر رہا ہوں اور یہ جذبات کو بیان نہیں کیا جا سکتا۔ اور جو لوگ اس کے لیے بات کر رہے تھے کہ آپ کی کیا فیلنگ ہے، تو ایسا سوال نہیں کرنا چاہیے، کیونکہ یہ لوگ وہ لوگ ہوتے ہیں کہ کسی کی جو ایک فیلنگ، ایک جذبات ہوتے ہیں، ان کو کیچ کرنے کی کوشش کرتے ہیں تاکہ لوگوں کو ان کا جذبات دکھائیں، اور تاکہ ان کی جو ایک بے بسی ہے، ایک مفلسی ہے، اس طرح کی ان کو ریکارڈ کر کے ہم لوگوں کو دکھائیں اور ہم اپنی جو TRP ہے اس کو بڑھائیں۔ یہ صرف اس کے لیے ہوتا ہے۔ تو ایسے لوگوں کے لیے بھی میری گزارش ہے کہ آپ لوگ اس طرح کی جو باتیں کرتے ہیں، اس طرح کی اپنی صرف TRP کے لیے جو اس طرح کے کویشچن کرتے ہیں، خدا را ایسا نہ کریں۔ یہ واقعہ کسی کے ساتھ بھی پیش آ سکتا ہے، اس طرح کا حادثہ کسی کے ساتھ بھی پیش آ سکتا ہے۔ سوری، اس کو حادثہ نہیں کہنا چاہیے، میں معذرت چاہتا ہوں، میرے منہ سے یہ الفاظ نکل گئے۔ یہ حادثہ نہیں تھا، یہ ایک پری پلان مرڈر تھا، اور ایسے جو درندے ہیں اس کے، یہ اپنے کیفر کردار کو پہنچیں گے۔ آپ دیکھیں گے کہ ان کا جو انجام ہوگا وہ کتنا عبرتناک ہوگا۔ تو ناظرین، یہ آج کے جو جذبات تھے وہ میں نے آپ کے سامنے رکھنا چاہتا تھا، اور میں سفر کے اندر تھا تو سوچا آپ سے جو نور مقدم کی والدہ ہے ان کی جو فیلنگ ہے وہ شیئر کر لوں آپ سے، اور انشاءاللہ آپ لوگوں کی دعائیں رنگ لائیں گی۔ انشاءاللہ نور مقدم کی والدہ اور اس کی جو پوری فیملی ہے، ان کو انصاف ملے گا، ایک دن دیکھیں گے آپ۔ اپنا خیال رکھیے گا، اللہ تعالی ہم سب کا حامی و ناصر ہو۔ السلام علیکم۔